चला शरण भक्त भाई शरण तो सब हाथ जुड़ानो हाथ जुड़ो माँ मैंने भी हाथ जुड़ो श्री गुरु ब्रह्मा महिमा माँ मन गुड़ा हिट देखी नहीं आज्ञा माँ मन हेदो अछन इयाडा छ त माने आगे आके लगो आके यासो ई बाटे हेले बोलते बुले ने गो इने टियाउ सिर कर त इयाडा एक खसरो तमर के खानी देजो हैला आगे तमे इयाडा छ हैन माँ मन र तमे दुई लगा हैन आसो हैन आसो हां जुगा को माँ हां फोटो कर बोल है ना छो ना बाबा क्या